से बोलिए छठी मैया की जय हो। और आई बड़ा ही सुंदर हाँ जी। छठ महापर्व के शुभ अवसर पर हाँ हाँ। हमरो पति देव पटना से आ गईले। कहिया अइले हाँ। आज सब कुछ घरे आ गइल बा। हाँ जी। छठ घाट जाए के तैयारी हो गइल बा। हाँ हाँ। कि अरे पटना से अइले सजनावा हो कि लेके कल सुप दियनावा कि छठी माई के करब पूजनवा हो आ कोसी भरब आंगनवा कि अरे पटना